खुशी के बात गरखा पुल हो गए स्टार्ट। हाँ भाई सही सुन लोग, गरखा पुल स्टार्ट हो गए बा। इहो खाली पैदल चल सकता लोग, अभी भारी वाहन गाड़ी उड़ी नहीं चल सकत। हई चाचा के देखो मोटरसाइकिल लेके आ गए स्कूटी। वाह चाचा गजब बारा तू मैदो। अभी देखो था कि आगे अभी बनल नहीं खे। आज ये ठेकेदार बा भाई जल्दी से ना बनाओ कि गरखा पुल स्टार्ट होके देख सकता। पुल भी बहुत अब हेवी बनल बा, दोनों तरफ से बांध भी मजबूत बनल बा। तो खुश बारा लोग नू। हाँ तो खुश रह लोग, शाम है धुआं धुआं, गरखा पुल पर चढ़ लोग छुआ छुआ। ठीक बा, जल्द से जल्द उद्घाटन कर देवे के चाहिए भाई, चाहे कि जान के खतरा बा। देख सकता पानी आ गल बा, डाइवर्सन कब टूट जाई या कब में आदमी दह जाई केहू नहीं के जाना। देखो तो पहले हम 2-4 गो कांड होइए गल बा, फेन करवे लोग का। चलो तो जल्दी से जल्दी गरखा पुल हमनी के स्टार्ट हो जाई, बहुत ही खुशी के बात बा। तो तू लोग का कहे के चाहता लोग? तो भाई लोग गरखा पुल मतलब स्टार्ट हो गल बा, अब कौनो दिक्कत नहीं है, जा सकता लोग एकदम मजा से जइबा लोग एकदम। हाँ भाई अभी चले खातिर भल बा, काहे कि गाड़ी घोड़ा नहीं खे जा सकत। देख सकत यहाँ से खाल बाटे। तो चलो कैसा लगता लोग के